बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम मेरे बहन भाई, मेरे बुज़ुर्ग, आप सब लोग जो माशाअल्लाह उम्रा और हज के लिए वहाँ पर पहुँच चुके हैं या फिर जाने की तैयारियाँ कर रहे हैं। मेरी ये वीडियो देखना आपके लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है, क्योंकि कुछ टिप्स, हिदायत, मशवरे इस तरह से मैं आपको देना चाहती हूँ कि वहाँ जाकर आपको थोड़ा सा इस बारे में कॉन्शियस रहना पड़ेगा। क्योंकि जब जब रश होगा ड्यूरिंग उम्रा और अब जो कि हज हो रहा है, तो हज के दौरान में बहुत ज़्यादा ओवर क्राउड है हरम, तो वहाँ जाते वक्त आपने कुछ बातों का बहुत ज़्यादा ख्याल रखना है। मैं आती हूँ पॉइंट की तरफ, लेकिन उससे पहले आपसे रिक्वेस्ट करूँगी कि मेरे चैनल को कर दीजिए सब्सक्राइब, क्योंकि मेरे चैनल पे आपको मिलेगी हर तरह की रहनुमाई और हिदायत रिगार्डिंग हज उम्रा। जज़ाकल्लाह। अब बहुत से चैलेंजेस हैं, रश के भी और मौसम के भी, क्योंकि आपने साथ साथ मौसम से भी भिड़ना है और रश का भी मुकाबला करना है। तो उसके लिए आपने अपने मिजाज को तहम्मुल में रखना है, यानी कि तहम्मुल मिजाजी का मुजाहरा करना है। अगर आप जल्दी दिखाएंगे कि नहीं हम जल्दी से तवाफ़ मुकम्मल कर लें, जल्दी से हम सही कर लें, तो अब वो हालात नहीं हैं। क्योंकि किसी भी मामले में कोई जल्दबाजी दिखाई अगर, तो कोई ना कोई मिसहैप होने का ख़दशा है। इतने ज़्यादा हजूम में, क्राउड में अगर कोई गिर जाए तो आप ख़ुद इमेजिन कर सकते हैं कि फिर क्या होगा। खुदा न खास्ता ऐसे हालात के लिए, ऐसे मसले के लिए आप लोगों ने अपने मिजाज को ठंडा रखना है और तहम्मुल मिजाजी से आहिस्ता आहिस्ता, क्योंकि अब जो उम्रा कर रहे हैं ड्यूरिंग हज भी और जो रश में कर रहे हैं, उन सब का फ़ीडबैक इसी तरह से ही आता है कि हम घंटे में हमारा तवाफ़ हो रहा है, 2 घंटे भी लग जाते हैं हमें तवाफ़ करने में, क्योंकि बहुत ही ज़्यादा रश है। अब उस तवाफ़ के दौरान में बाज़ औक़ात जैसे हम पहुँचे हैं, हम उम्रा कर रहे हैं, तो तवाफ़ करते वक्त तवाफ़ की गिनती भूल जाते हैं। बहुत ज़्यादा टाइम जो लग रहा है रश की वजह से, तो ये अमूमन होता है सबके साथ कि वो कोई ना कोई उस वक्त चक्कर ही भूल जाते हैं कि हम ये कौन से तवाफ़ में थे, हमारा कौन सा ये चक्कर था। तो वो उस वक्त क्या करें इतने रश में। तो फिर आपने उसके लिए भी अपने ज़हन को उस वक्त फ़्रेश रखना है, याद रखना है, एक्टिव रखना है, और अपने पास काउंटर रखें, तस्बीह रखें। सावधानों वाली तस्बीह होती है, एक जब आपका चक्कर पूरा होगा आप उसको कर लें। इसके लिए आपका बहुत ही ज़्यादा उस वक्त शार्प माइंड होना ज़रूरी है, क्योंकि रश में होता है इस तरह से कि हम भूल ही जाते हैं कि क्योंकि देर जो लग रही होती है, तो भूल जाते हैं कि कौन सा हमारा ये चक्कर था। अब ये जो मशवरा मैं आपको दे रही हूँ, ये है फ्रेश जाने वालों का, पहली दफ़ा जाने वालों का, जो पहली दफ़ा जाकर उम्रा करेंगे। क्योंकि 2-3 दिन के बाद तो हर कोई ट्रेंड हो जाता है, उसको हर चीज़ का इलाज इंसान ढूंढ लेता है कि भाई ये हमारा होटल है, रास्ते भी याद हो गए हैं, हमने क्या करना है क्या नहीं करना, उनको मसलों का पता चल जाता है। लेकिन जैसे ही पहुँच कर पहली दफ़ा जाते हैं वहाँ पर, तो उनके लिए रास्ते याद रखना, जब आप उम्रा करके पहला वापस आएँगे तो याद रखना मुश्किल होता है। जैसे कि तल्हा महमूद साहब ने जो भी हज करने गए हुए हैं, उन्होंने अपना एक एड्रेस किया है, उन्होंने यही बताया कि एक खातून उनको मिली पाकिस्तानी, जो कि अपना होटल भूल चुकी थी, अपने काफ़िले से जुदा हो चुकी थी। लेकिन ये अच्छा था कि उनके पास कार्ड था उनके गले में, तो उनको उनके होटल तक पहुंचाया गया। उनका पूरा काफ़िला वापस जा चुका था और वो अलहदा हो गई थी। ये ऐसे होता है कि जब हम पहली दफ़ा जाते हैं तो हम रास्ता भूल सकते हैं, हम अपने साथ जो रिलेटिव्स के साथ आए हैं, काफ़िला हमारे साथ है, हम उससे जुदा हो सकते हैं। और अगर उस वक्त आपकी सिम काम नहीं कर रही है, आप अभी सिर्फ पहुँचे हैं और आप उम्रा करने के लिए आ गए हैं, तो जस्ट इमेजिन करें कि उस वक्त आपके पास अभी सिम भी आपने नहीं ली, और अव्वल तो आपको ले लेनी चाहिए थी पहली, और अगर आपने नहीं ली है तो फिर आपके पास उस वक्त मोबाइल की सिम काम नहीं कर रही है, आपको अपना होटल अभी तक याद नहीं हुआ है, और अगर खुदा न खास्ता आपके पास कोई कार्ड नहीं है तो बहुत ज़्यादा मसला हो सकता है। तो उसके लिए आपने क्या करना है, सबसे पहले आपने अपना एक कार्ड बनाना है, जिसके आपने ऊपर होटल का नाम, अपना नंबर, ये सारी डिटेल्स लिखनी होंगी। जो यंग लोग हैं उनको तो चलो अपना रास्ता, और जो पहले आ चुके हैं उनको याद होगा, लेकिन ये मशवरा उन लोगों के लिए है कि जो खुदा न खास्ता भूल जाते हैं, रास्ता पहली दफ़ा में याद नहीं रख पाते हैं, तो या तो वो होटल की तस्वीर खींच लें, अपने मोबाइल में रख लें, या फिर अपने उस होटल का कार्ड लेके पर्स में रख लें। जो बुज़ुर्ग हैं वहाँ पर आप अक्सर देखेंगे उन्होंने अपने कलाई में बैंड्स पहने हुए होते हैं, उसके ऊपर उनका सारी डिटेल्स होती हैं,
اس کے علاوہ اپنے گلے میں بھی بچوں کو بزرگوں کو کارڈز وغیرہ پہنا سکتے ہیں، تو اس سے گمنے کا خدشہ نہیں ہوتا، راستہ بھولنے کا نہیں ہوتا۔ بعد میں جب 2-3 دن گزرتے ہیں تو یوزڈ ہو جاتا ہے، انسان دیکھ لیتا ہے، سیکھ لیتا ہے، راستے یاد کر لیتا ہے، تو پھر اتنے مسائل نہیں ہوتے ہیں۔ اب ایک اور مسئلہ موسم کا ہے، موسم بہت زیادہ شدید گرم ہے۔ میں نے ایک اسپیشل ویڈیو بنائی ہے شدید گرمی کے اوپر، تو اس میں آپ نے کیا اپنے ساتھ پریکاشنز کرنی ہوں گی کہ ایک رش ہے، گرمی ہے، تو وہ ویڈیو آپ کے لیے دیکھنا بہت ہی زیادہ ضروری ہے، تو ویڈیو لازمی دیکھیے۔ یہاں میں آپ کو ایک اور بہت امپورٹنٹ ٹپ کہہ دوں گی کہ آپ نے سم تو جاتے کے ساتھ لے لینی ہے، کیونکہ وہاں پہ گم ہو جانے کے بعد ایک دوسرے کے ساتھ رابطہ کرنے کے لیے آپ کے پاس کمیونیکیشن کے لیے فون ضرور ہونا چاہیے۔ اور اگر فرض کریں آپ سم کسی وجہ سے نہیں لے پائے ہیں، آپ حرم میں پہلے آ گئے ہیں، تو اس کے لیے بیسٹ وے یہ ہے کہ آپ ایک جگہ متعین کیجئے اپنے ریلیٹیوز کے ساتھ، یا پھر آپ کے ساتھ جو بھی قافلہ ہے جس کے ساتھ آپ نے آنا جانا کرنا ہے، آپ نے ان کے ساتھ ایک جگہ ڈیسائیڈ کر لینی ہے۔ میں آپ کے ساتھ اپنا پرسنل ایکسپیرینس شیئر کروں کہ میری فیملی کو میں ایک جگہ پر بٹھا کر اور پھر میں وضو کرنے کے لیے چلی گئی ہوں، اور جب میں واپس آتی ہوں تو نماز کا ٹائم ہو رہا ہوتا ہے، اور پھر مجھے جہاں جگہ ملتی ہے نماز شروع ہونے والی ہوتی ہے، میں وہاں نماز پڑھ لیتی ہوں، اور جب میں نماز پڑھ کے واپس جاتی ہوں تو میری فیملی اس جگہ پر نہیں ہوتی۔ اب ٹوئسٹ یہ ہے کہ میرے موبائل میں اس وقت بیلنس ختم تھا۔ اب میں پہلے بیلنس ڈلوانے کے لیے حرم سے اتنی دور باہر نکل کر جاؤں، کیونکہ حرم کے دور بھی بڑی ہیں، اور اس وقت ہم لوگ مدینے سے واپس آئے تھے اور بہت زیادہ جسے کہتے ہیں نا ٹائرڈ، اور اس وقت ہم عمرہ کر چکے تھے، اور عمرہ کرنے کے بعد کا یہ ٹائم ہے، تو اس وقت بالکل بھی ہمت نہیں تھی کہ میں پہلے حرم سے نکل کر دور جاؤں اور میں پھر بیلنس ڈلواؤں اور پھر میں واپس آؤں رابطہ کروں۔ تو اس کے لیے ہم نے بیسٹ کمیونیکیشن کے لیے یہ سوچا ہوا تھا کہ اگر فرض کریں کہ ہم میں سے کوئی بھی گم جاتا ہے یا ہم ایک دوسرے کو نہیں مل رہے ہیں، ہمارے موبائل کام نہیں کر رہے ہیں، نشانی ہم نے رکھی ہوئی تھی عبدالعزیز گیٹ کی، کہ جب کوئی گمے گا، ہم نے بچوں کو بھی سکھایا ہوا تھا، ایون کہ میرے ساتھ مما تھیں تو ان کو بھی ہم نے بتایا ہوا تھا کہ پر جو ہے عبدالعزیز گیٹ کا بورڈ لگا ہوا ہے اور نیچے کولر پڑے ہیں آب زمزم کے، تو وہ ہماری جگہ ہوتی تھی کہ آب زمزم کے کولر کے ساتھ ہی اگر کوئی بندہ گمے گا تو وہاں آ کے کھڑا ہو جائے گا۔ تو اس طرح سے کر کے ہم وہاں پر مل سکتے ہیں اگر ہم نے کوئی جگہ متعین کر لی ہے۔ آپ نے اپنے ساتھ ہی جانے والوں کے ساتھ پہلے ایک جگہ متعین کر دینی ہے کہ اگر فرض کریں ہمیں سے کوئی بھی گم جاتا ہے، علیحدہ ہو جاتا ہے، جدا ہو جاتا ہے، ہمارے ساتھ موبائل کام نہیں کرتے، تو ہم نے اس جگہ پر آ کر ملنا ہے۔ تو یہ بھی آپ کے لیے ایک بیسٹ وہاں پہ انشاءاللہ آئے گا۔ پہلے تو میں دعا کروں گی کہ کبھی کسی کے ساتھ کوئی بھی وہاں پر مس ہیپ نہ ہو، کسی قسم کا بھی کوئی بھی ناگوار واقعہ درپیش نہ آئے، آپ کے ساتھ خیر خیریت کے ساتھ آپ جائیں اور خیر خیریت کے ساتھ ماشاءاللہ آپ حج عمرہ کر واپس لوٹیں۔ بہت ساری دعائیں ہیں آپ سب کے لیے، اور آپ بھی اپنی دعاؤں میں اس مبارک جگہ پر مجھے بھی یاد رکھیے گا، اور میری فیملی کو اللہ پاک آپ سب کو خوش رکھے، آپ کے لیے آسانیاں پیدا کرے۔ اللہ حافظ۔